जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी व्लॉग में। संगवारी हो, कइसे आप मन? सब बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन सब बने हो, स्वस्थ अउ मस्त हो। तो संगवारी हो, नवरात्रि के दिन चलत हे, 9 दिन वाला है ना, तो आप जम्मो संगवारी मन नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई, गाड़ा गाड़ा शुभकामना। अउ कहूँ शुभकामना इतना देरी से काबर, तो ओकर सेती काबर कि संगवारी हो, मैं शुभकामना दे नहीं रहे हूँ, है नी? कैमरा गंदा है का जी? हाँ, अच्छा दिखिस नी, कनी एक करा थोड़ा धुर्रा जम गे रिहिस। हाँ, त संगवारी हो, अउ हिंदू नववर्ष के भी गाड़ा गाड़ा बधाई, गाड़ा गाड़ा शुभकामना। अभी एक दिन होए का शुरुआत होए, आज नवरात्रि के दूसरा दिन हरे। तो चलो संगवारी, आज के नवा व्लॉग के जो शुरुआत करथन। आज के व्लॉग ऐसी डेली व्लॉग वाला हरे, तो नेक्स्ट व्लॉग मेकअप वाला आप मन बर जल्दी से जल्दी लाहूँ, मैं कोशिश करूँ जल्दी जल्दी लाए के। तो चलो आज के ये व्लॉग ला देखो आप मन ह, मजा लेवा। त संगवारी हो, दोपहर के समय हरे, 12-1 बजत रहिसे, तो मैं ह चावल बिनत रहेंव दे, अउ वॉइस ओवर एकर सेती करेंव, काबर गाना वाना चलत हे संगवारी हो। नवरात्रि के दिन चलत हे, जैसे कि आप मन ला पता होही। तो सिर्फ धान रहिसे अउ कोदो रहिसे, मैं तो धान ला दिखात हूँ कि धान बस ऐसे करके साफ रहिस चावल, वैसे धान रहिस, धान बस ला बिनत रहेंव, मतलब कि अउ बिनत बस रहेंव, फुनत नहीं रहेंव, बाद में फुनहूँ ऐसे करके। तो जल्दी जल्दी बस बिनत रहेंव, मोर लइका सोए रहिसे तब तक मैं ह फटाफट से दू चार सुपा ला बिने हवं। तो चलो देखा आगे, बने रहो आप मन। संगवारी हो, त देखत हव चावल बिनत रहेंव संगवारी हो, अभी बइठे बइठे कनिहा पिरा गे अब 2 घंटा। त फिर मोर लइका भी उठ गे, सो गे, सोए रहिस त बिनत रहेंव, अब उठ गे। अब काला, हालांकि वो चल दिस हे खेले बर, रिया लगिस ओला, रिया आवाज ल सुनिस त ना घलो गे लगे बर। हाय, हाँ संगवारी हो, मौसम ला देखो कैसे एकदम इतना अंधियार देहे रहे कि पूछ मत, ऐसे लगत देख के कि अभिच्चे पानी गिर जही ऐसे। हाँ देखो, नहीं त अभी 3 बजे संगवारी हो, दोपहर के 3, अउ मैं अभी छत में बैठे हूँ, कोई नहीं तभी इतना गर्मी के दिन में दोपहर 3 बजे कोई छत में बैठ सकथे का, बता? लेकिन बैठे नहीं हूँ का, मतलब मैं कपड़ा निकाले बर आए हूँ, तो एकदम ये लागिस त बैठ गे रहेंव एक कनी। तो कपड़ा मन ला निकालहूँ संगवारी हो अभी। ये देख, सबो सुखा गे हे। तो चलो निकाल लेथों गा मैं सब ला। एकदम नींद लगत हे मोला, लेकिन 3 बजे हे सुबह। तो चलो संगवारी हो, तो ये बनात हूँ मैं चाय। देखो गुड़ वाला मस्त, चूंकि अभी डबकनेच वाला है, दादी बनाए हे, तेकर मैं बनात हूँ। ये देखो संगवारी हो, डबक गे चाहा ह मोर, बहुत टाइम से डबकत हे भाई, तो बंद। ये चाय डाला जाए। गरम गरम। देखो मोर लइका ला, चलथे ना, देखा मैं लगा में चलात हूँ। ये पगली, अप्पा कर दे, अप्पा, अप्पा करना, चुप करा दे, अप्पा कर दे। छवि। हाँ, आओ दिला। ए दे, दे, दे मोर बेटी रे, या बाबू, बाबू हरे का? बाबू है? बाबू है बेटा? हाँ, हाँ। पगली, चल अब मैं अपन काम करहूँ। संगवारी हो, तभी मोर ड्रेस कचरा टाइप के दिखत ना, ओला थोड़ा सा जमावत हूँ, चूड़ी मन ला छांटत हूँ, मतलब कि बहुत दिन हो गए सफाई दिन। देखो, इसने इसने पड़े हुए। रहिसे चैता, भतारे डोरी माना। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी, मोर ड्रेसिंग के दे थोड़ा थोड़ा ऊपर ऊपर के जमा रहे, नीचे खन खाली है अभी। तो एदे चूड़ी डिब्बा मन ला निकाले हों, पूरा चुनरी डिब्बा मन ला, चूँकि सब ला देखत रहे हों, चूड़ी मन ला छांटत रहे हों। तो चूड़ी डब्बा भी बहुत सारा एक्स्ट्रा एक्स्ट्रा खाली खाली पड़े रहिस, तेला सब ला रिजेक्ट करे हों। पीछू डाहन देखा तो पूरा खाली हरे ओमन ह। तो एकर चूड़ी मन ला भी छांटत रहे हों, नकटी हो गे रहिसे, टूटा टूटा दे मन ला। तो रखाए चूड़ी डब्बा में रखे रखे ही टूट जाथे ना कई ठन ह, अउ तेकर वजह से तो कर सेती छांटत रहे हों मैं, फेंके हों बहुत सब ला। अउ एती देखव, एदे ड्रेसिंग के नीचे पूरा चूहा मन का हाल कर रहे हैं, पूरा मोर चूड़ी मन ला, चूड़ी तो नहीं होए, बट चूड़ी सुरक्षित हो गए है ना, चूड़ी कहाँ खा पाही, कांच के रथे तो कर कागज मन ला पूरा खा दे हे संगवारी हो, लपेट लपेट के रखे रहे हों ना, ते मन ला झिल्ली मन ह तिती हो गए हे, त कागज मन में ही रख दे रहे हों। त देखव, एदे लिफाफा मिल गए मोर शादी के समय के, सब दे रिहिस नेंग में, ते मन अभी भी हेबे मोर पास, तो चाहिए रहे तो बताहू। तो देखो, करत हों मैं हिसाब सफाई ला, तो सब ला सिस्टमेटिक ढंग से जमात रहे हों संगवारी हो। सब शादी वादी में गए रहे, तो एती एती सब ज्वेलरी मन ह एती तेती सब रखाए रहिस हबे, तो ओला अच्छा से जमात रहे हों, उही बूता करत रहे हों मैं करा। अब मैं करा ये कहत रहे हों कि मुसवा एकर घुसत कइसे होही जगह के, त रिया बतावत रहिसे, अइसे अइसे घुसथे, अइसे कि मतलब थोड़ा सा स्पेस है ड्रेसिंग में, तेहा से घुस जाथे, छेद वेद कहीं पे नहीं करे, बस घुस जाथे ऐसी। तो चलो देखो संगवारी हो, ये लइका मन देखो मस्त सुंदर खेल खेलत हे, जो बचपन में खेलन। हमन ह का कहानी गेम के नाम ला भुला गेन का, आप मन बताहू। बीच में दे चार, बीच में बिल्लस मारत हे अउ चारों खाना घर रथे, अब एक झन दाम देथे, देखो दे। अब एक ठन घर में सकलाथे उसने वाला, अउ वही बीच में छूना रथे, उसने रहे संगवारी हो दे। अपन बचपन के याद आगे देखत हन त। संगवारी हो, मोर ड्रेसिंग ला थोड़ा सा अंदर ला साफ सफाई करे हूँ। बहुत दिन के सोचत रहूँ जमाहूँ जमाहूँ कहिके, तो थोड़ा से फाइनली थोड़ा सा जमा हो। मतलब आप मन ला तो वैसने दिखी जैसे पहले दिखत हे जैसे, लेकिन मोबाइल में जानहूँ थोड़ा से डब्बा डिब्बी मन ला एक्स्ट्रा भरे हबो। ये देखो, तो थोड़ा से मतलब मैं जान सकत हूँ कि मैं कैसे ही करे तेला। थोड़ा सा प्लास्टिक डब्बा मन ला मैं एक्स्ट्रा भरे हूँ, काबर कि प्लास्टिक डब्बा मन मोर मतलब बाकी जो कुछ कुछ ज्वेलरी वाला है, ते मन सब अलमारी में रखात रहिस, त अलमारी में जगह नहीं बनत रहिस, तेकर सेती इही में एडजस्ट करे ल पड़िस मोला। अउ पूरा चूहा मन खराब करत रहिस, जैसे भी पूरा मन चूड़ी नहीं, यानी कि चूड़ी के कागज मन ला लपेट लपेट के रखे रहे तेला, बच गे मोर चूड़ी मन है काठो ह। तो फिर और प्लास्टिक के डब्बा में भर के सेफ रखे हूँ, है ना, तो इसने करे हूँ। तो चलो, अभी शाम हो चुके हे, तभी जाहूँ संगवारी में दिया जलाहूँ जात हूँ। तो चलो जात हूँ, 6:30 बज गए, दिया जलाहूँ, फिर चाय पानी पीबो। तो संगवारी हो, ये दे माता रानी के कलश स्थापना करे, कलश बस मढ़ाना मन ह। अबे देखो माता रानी, तो बोलो माता रानी की जय। अउ एकर अभी मैं दिया बत्ती करे बर जो है बैठे हवं, दिया बत्ती जलाए बर। तो माता रानी जो ऊपर में, मतलब ऊपर में बिठान ओकर आसन ला, नीचे में जगह नहीं है, तो नीचे में ही बैठ के मैं पूजा करत हूँ। अउ दिया एदे लगात हूँ, तीन चार ठो दिया जलात हूँ, है ना। तो वही है ना। अउ संगवारी हो, म्यूट कर दे हूँ, काबर कि बहुत शोरगुल होवत रहिसे, अउ मैं चुपचाप रहे हूँ, कुछ भी आवाज़ नहीं करत रहे हूँ, तो बहुत ज़्यादा ओकर मन के आवाज़ आत रहिसे। अब गाना वाना भी चलत रहिसे, अभी शाम के बेरा होगे तो सब गाना वाना चलत रहिसे, तेकर पूरा आवाज़ जो है आवत रहिसे ना, तेकर सेती मैं ह म्यूट कर दे हूँ। अउ एकर अभी मैं हूम देहूँ एदे, तो हूम देबे त मतलब अच्छा लगथे संगवारी हो, नवरात्रि में पूजा पाठ करना है ना, हल्का फुल्का करथों, ज़्यादा एकदम से नहीं आए मोला पूजा पाठ करे बर ना, तो मोर जतने आथे, जतने शक्ति उतने भक्ति, ऐसे करथे, इसने वाला हरे, मैं यहाँ सिंपल से करथों, बस दिया बत्ती जला लो, थोड़ा से आरती घुमा लो, हो गे बस अतने रथे मोर। तो अभी एकरा हूम देवत हूँ मैं ह एदे, तो बस चलो संगवारी हो, अब आगे ना मैं आरती करहूँ थोड़ा से, तो ओकर वीडियो मैं नहीं बनाओ, खड़े होके करहूँ। तो चलो अब आगे आप मन ह बने रहो, देखो आगे का होथे तेला। पकड़ इसको, चल, हाँ पकड़, चल जाए कर। चल बाती, बाती बरत रिहिस काली बर तो। वो तो बाती, बस, बस, चल, हो गए, चल, चल, जाए कर वहाँ पे। हाँ, काला काला हो गया हाथ। हाँ, ले चल, चल, वहाँ पे जाए कर, चल, जल्दी जाए कर। चल जाए का, जल्दी करना। भैया मैं जात हूँ। दिया बात के बाद में चाय टाइम। देवत हूँ ना, मैं सेब ला दूँ, सेब ला थोड़ा नॉर्मल कर दूँ, फ्रिज में रिहिस ना। मीठा हो गया। तो एती बनत हे मोर भाजी साग, कुकर में डाले हूँ प्याज भाजी ला। अब ये तले में बासी बरी, तो चलो एकर मजा लेथन। तो संगवारी हो, ये बासी बरी अउ एती लहसुन छिलत छिलत खाहूँ एला, बूता करत करत मतलब के। टीवी देखत हूँ। अभी म्यूट करे हूँ, काबर के अभी वीडियो स्टार्ट कर, कर सकती। बाकी सीरियल देखत हूँ अभी संगवारी हो। चलो, आप मन घर अइसने बनाथो कि नहीं बना, बताओ कमेंट में। बासी बरी मतलब कि तो बहुत अच्छा लगथे। एमे तिली डला है, तिली नहीं दिखत होही, तिली डाली हन, जीरा भी डाल सकथो आप मन हा, मिर्ची भी डाल सकथो मन हा, मिर्ची पाउडर यानी कि हल्दी भी, कुछ भी डाल सकथो, बस टेस्ट अच्छा लगथे, है नी? साफ जगह ना, तब समझ आ जाए। अरे खान तो दो ना। खाना खाने दे बेटू, खाना खाने दे। खाना खाने दे, खाना खाने दे। खाने दे पहले उसको। खाने दे। तू चल, तू भी खा, चल, तू भी खा। अरे काली लिपस्टिक लगाता तुम्हारा, हैं? ए, माँ का है, मैं कैसे करूँ? हाँ, हाँ। माऊ है, माऊ। हाँ, माऊ है। हाँ, ते पाए हस? हाँ। मस्त जगह है, कैसे, कैसे? हो रे, खुशी है कर। मत छू न ते यहाँ। मत छू कहा। ए तो निकल गए। बात कर चाहती तो ले। नहीं जाना, चुप। दद्दा, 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 दद्दा। ये दे। पीला हरे ना, छू देखा से धरा था सोंगी जाए। छोड़ दे।